अरे छोरा, तू तैयार हुओ? हाँ मम्मी, बस हूँ तैयार हुआ पड़्यो हाँ। डीकरी हाँ खा। की बस हुआ पड़्यो है, तने ध्यान कोनी स्कूल जाणो है? हमें 7 में ऊपर होणो आई है, आगे स्कूल में मास्टर हाका को करे? ए मम्मी, हूँ पूरो तैयार हुओ रो, बस पाउडर लगाणो बाकी है हमें। ए, केड़ो पाउडर लगा? आगे तने स्कूल में कुण निरखे है, लगाई रही है पाउडर? छेको जाबो। मम्मी, तू हमजे कोनी, आजकल है छोरा है पाउडर लगाया, तू हमजे है कोनी। कदे हमजी डीकरी बूढ़ी। ओ छोरे लगाया हुआ है दीकरा, छोरा को लगाया हुआ है। हमें जा स्कूल, थारे मोड़ो है। देख, देख मम्मी, वो केड़ो लागे, फूफो लागे। मैं स्कूल जाऊंगा। ओ, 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 मारो दीकरो फूटरो केड़ो लागे, नजर भी लागे है दीकरा, कालो टीको लगाऊं? कालो हालो टीको है, मारे को लगाणो। मारे काजल घात्योड़ी घणी हारी देख है, पछे छोरे है, हाय जी। आ, दीकरा तो पाउडर लगाड़ो छोरे आ है कोनी, इडो हारू केण दड़ियो है ते पाउडर। तू हमजे तो है कोनी, क्या मैं दीकरी जके मैं ली, हूँ पाउडर में हरू बाहन। हाँ दीकरा, बा तो मने आ बड़ी तू हरू बा है। थड़ियो उतारा पाउडर, भूरो दीकरा भूंडो लागे, थड़ियो उतारा। ना मम्मी, मारे आज मत लगा, मारे पाउडर है, उतरे है, बस हूँ हुगलो बाही। आओ दीकरा, को उतार, को उतार। हमें जाब मोड़ो होसी स्कूल रो। बस मारसा घरे उण बुदेसी। भूंडो लागी जाब। काय, काय मम्मी, हमें स्कूल जाओ तो। टाटा, मारे बच्ची, हमें जाब हुण। रेसिट रो पाछो आई रो, रोटी खाई जाए आई। हाँ, हाँ मम्मी, वो रेसिट रो पाछो आई रो, रोटी खाण आई। हाँ, ठीक है बच्ची, हमें जाबो। तू पाछो आई जिते मम्मी थारे चूरमियो करे राखे है। जाबो। आज मारसा मने आगड़ो आगड़ो झाले कूट्यो। बस मेरा मुर्गो बनायो। के वो बचिया, आज रेसिटी कोई, तू आयो रो घरे? के कूट्यो? क्यों रोए? हाँ, मारसा है ना, आज बिना फालतू रो मुर्गो बनायो। क्यों बनायो मां बच्ची ना मुर्गो? पाउडर घणो लगाई गयो जदे बनायो मुर्गो तने? ना मम्मी, पाउडर आणो कोनी। वो आज स्कूल वाली ड्रेस को पहरे गयो, जदे मारसा मने मुर्गो बनायो। ये ड्रेस? ड्रेस आणो आज क्यों मुर्गो बना है? आज तो गुरुवार है, आज हैंग टाबरिया आईड़ी है, हाथ की ड्रेस पहरे गया है, तो यो क्यों मुर्गो बना है? हमें मने याद आयो, मैं ड्रेस आणो को मुर्गो बनायो। मने आए ने एक मारसा सवाल पूछ्यो तो, उगे आणो मने मुर्गो बनायो, मुर्गो बनायो नु हैंग पोतरियो रो, हाँ। तो ते सवाल रो जवाब दई जे कोनी, थे स्कूल गोता खाओ दिन जेड़ी रात, क्यों इस गोता खाओ? काडो हो ना माँ बाप रो, सवाल पूछो जवाब दई जे कोनी? पहले मारी बात तो हुण, सवाल है मने हैंग पूरो आयो तो, तो ही मने मुर्गो बनायो। सवाल तने पूरो आयो तो मारसा क्यों मुर्गो बनायो? सवाल केड़ो पूछ्यो मने बता। वो स्कूल गयो, क्लास में बैठो, मारसा आया, पूछो कि टाबरिया जको होशियार हो जको हाथ खड़ा करो। हूँ होशियार है तो मैं हाथ खड़ो कियो। मारसा सवाल पूछो कि एक कपड़े है पैहा, बीजे कपड़े है अक्ल, तो तू की लई? ले मैं कह्यो हूँ पैहा लई। पछे की हुओ? पछे बड़े की, मारसा मने कह्यो कि हूँ थारे जगह होतो तो हूँ अक्ल न चुनतो। हाँ, तो ये में की गलत हतो? ये गलत ही है ना मम्मी। मैं अब कह्यो कि जिके चीज री कमी है वो ही चुने है। थोकड़ी अकल री कमी है थी तो अकल चुनी, मारे गुड़ी पैहा री कमी है थी मैं पैहा चुनिया, बाकी अकल मारे गुड़ी घणी है। उते हणते मारसा मने मुर्गो बनायो कि अकल मारे गुड़ी नी होती तो मारसा को कर पड़तो। हाँ दीकरा, ते गुड़ी तो अकल घणी है, मन ध्यान है, पर मारसा ने यो नी कहणो होतो। मारे गुड़ी अकल घणी है, तने ध्यान है नु आगे इंदारी बाउंडर लगाई गयो घणो हारो। बस मारसा मने हैंग स्कूलिया हम मुर्गो बनायो। बस हैंग स्कूलिया आया पूरा ही, जदे घरे आई। अब घरे आई ते नो खड़ायो को। हाल पाछो स्कूल जा, स्कूल जाओ, चार आखर हिकियो। मारसा तने हिखावे तो हावड़ा आणो हिखावे। के न अगलो केतण कोई है के गुरु बिना ज्ञान केथी को है। गुरु जो मारसा मु थाने पढ़ावे ना, वो थारो गुरु है। तो गुरु गुरु शिक्षा ली करो हकरी। एड़े फालतू री बातां नी करणो। हाल स्कूल पुगाई आवा बे हूँ, हाल। ना, हूँ हाल तो आज स्कूल हमें को जाऊँ। हमें टाबरिया हैंग जी आए पड़्या। हमें हूँ चूमरो खाई जाई। आज तो हूँ तने घणी चोपड़ाई खोलाई। हाल माट करी स्कूल हाल। आज वाहे ते कदी घरे रवाए ने पाउडर न पोतरा पर पड़ी। एड़ो झूड़ी जेड़ो कोणी कोनी। आयो है बड़ो थोड़ो घणो कहन ढीलो मांडो करे ने आयो घरे। हमें को जाऊँ स्कूल है। हमें रड़ो करणो है ने मोटो। मन देवो ने थारो पेट दुखे। और घटाड़ो। पछे स्कूल जाई पो, याद राखी। आज मम्मी तो जूमरो तो खोळा, पछे और कोई स्कूल जाऊं, आज मम्मी तो फोकड़ा ही आई। और एक बात थे भी हुणो, कदी टाबरिया है ना, पर आवे रा न, के लाड गेला हुवे, स्कूल में दौड़े आवे। तो देखो, टाबरिया थाने को, कदे भी मारसा कहे न थोड़ो बहुत, तो रोई एकदम घरे नी आणो, क्योंकि मारसा थाने ज्ञान देण हाणु थोड़ो बहुत कुछ कहे ना, तो यो हो जा कि वो थारे अच्छे रे लिए कहे, क्योंकि थाने ध्यान है कि उआ मेहनत करे जो नौकरी ली है, तो थाने ध्यान है कि स्कूल में वो थाने पढ़ावे ना पढ़ावे, उआ री तो तनख्वाह तैयार है, फिर भी वो कोशिश करे कि मैं बच्चों ने अच्छी शिक्षा दिया। अगर बच्चों अच्छी नौकरी लागी तो याद करे कि हाँ, मने उआ मारसा अच्छी शिक्षा दी। तो हणा थे कि टाबरिया हो, थारे समझ है को जाणे, थाने दोरो लागे। मोटा हो ये चीज ना पछताओ, जैसे कि मैं खुद, ठीक है ना? तो यहाँ है कि टाबरों लिए एक यही संदेश है कि थोड़ो बहुत कहे तो एडजस्ट कर लिया करो। बाकी देखो मास्टर आजकल तो नियम बहुत लागू है, बहुत ज्यादा लागू है कि टाबरों रे डंडो भावे कोनी, थोड़ो बहुत पनिशमेंट हो जो के मुर्गो बनाओ या थोड़ो बहुत होया करे। तो वो चीज आप एडजस्ट किया करो, आपरे भले लिए के। और काफी लोग जो माइतर भी जाया करे, टाबरों भीर करे, तो वो भी अच्छी बात है कोनी। और जितना भी टाबरिया है, अगर थाने थोड़ो बहुत कहे, कोई टाबर टाबर आपन लड़ाई हुवे, तो मारसा ने कहा करो कि भाई मारसा, मने वो टाबरियो ठोके, तो थारे वो प्रॉब्लम सोल्व हो जाए, घर तक नी ल्याणी। तो घर तक क्या नी, ओणु वो बुरी चीज होया करे। माइतर जावे पछे अच्छो नी लागे। हमेशा माइतर जाए तो थे जोया, बे दिन थारा माइतर भेळा आलिया, तीजोड़े दिन मारसा थामा ध्यान को दे, थाने मारसा बोलावे तक कोनी, भले थी पढ़ो या ना पढ़ो, और की लेणो देणो। तो ठीक है भैया, अगर अच्छी लागी है कॉमेडी तो लाइक, कमेंट, शेयर, और अगर एड़ी कॉमेडी ल्याणी है छोटे बच्चे के साथ तो कमेंट जरूर करया। ठीक है, thank you, धन्यवाद।